हरि रामं लक्ष्मणं पूर्वजं रघुवरं सीतापतिं सुन्दरं काकुत्स्थं करुणाकरं गुणनिधिं विप्रप्रियं धार्मिकं राजेन्द्रं सत्यसन्धं दशरथतनयं श्यामलं शान्तमूर्तिं वन्दे लकाभिरामं रघुकुलतिलकं राघवं रावणारि या पृथ्वीभरणायं सर्वदिग्विजयी सम्प्रार्थितश्चिन्मय संजात पृथिवीतले रघुकुले मायामनुष्याव्ययः नश्चक्रं हतराक्षस पुनरगात् ब्रह्मत्वमद्यं स्थिरा कीर्तिं पापहरा विधाय जगतं त्वं जानकीं नमामि। नमस्कार दर्शक बंधु, आसंतु वैदिक पुराण शास्त्र दर्शन कार्यक्रम रे आपण मानक मु पुणी थरे स्वागत जनाउछि। एही कार्यक्रम रे आम्भे वाल्मीकि रामायण र आद्य कांड धारावाहिक भावे पाठ करूछु। आम्बर आशा आपण दैनंदिन श्रवण करूछंती सेही परम पुरुष रामचंद्र श्रीरामचंद्रंकर गाथा। आज आसतु आमे से आद्य कांडरे पाठ करिवा दशरथंकर शनिंकर पूरे प्रवेश एवं जटायु सहित मित्रता कौन अछि उपाख्यान आसतु जानिबा। दशरथ निज राणी गणंक मध्यरे विहरंती प्रतिदिन आनंद मनरे दिवस रजनी तांकु जणा न पड़िला विधि जोग युद्धारे अपाळ कहेला विलास जोगे राजांक नथिला से ज्ञान अन्न बिने प्रजागण होइले निधन ए समय रे शून्य मार्गे आसीन नारद दशरथंक समीपे कले वीणा वाद्य सभ्रमे देखि राजा राणी सहित रे धौत कले तांको पाद अति आनंदरे उपयुक्त आसन रे नेई बसाइले पाद्यर्घ्य देई तांकु चरण पूजिले संतोषरे देव ऋषि पांचिले कल्याण बोइले हो नरपति हितवाक्य शुण इंद्रवृष्टि कले पृथ्वी सुस्थिर हुई रही अछ तुम्भ राज्य पुष्टि होई नाही बहुदिन तुम्भे स्त्री संभोग भଳରେ प्रजावर्ग नाश जीवे पड़िब नरकरे नारदंक वाक्ये राजा भये कंपमान कर जोड़ी कहिले से विनय वचन जानिबारे मुत किछि दोष करी नाही अनावृष्टि मो राज्ୟରେ हेला काहि पाई कहिले नारद राय शुण आंभवाणी रोहिणी नक्षत्र दृष्टि पकाइले शनि सेही जगु अनावृष्टि हेला तुम्भ देशे एते कही अंतरिक्षे गले मुनीत से नारद वचने राजा उद्वेग हेले
देश प्रजा देखिबाकू रथे जे कले जलहीने देश जाक शुभे हाहाकार केते प्रजा पड़िछंती न पाई आहार क्रमे देखी देखी गले उत्तर कानने जल जीव वन पशु आदि पक्षी गणे जल विहुन रे हेउ अछंती आकुल गिरिझर नदी आदि होइछि निर्जल देखु देखु आसी अस्त हेले छायापति एक वृक्ष तले राजा रहिले से राति सेहि द्रुमे सुख सारी करिथिले बसा शेष जामिनी रे दुहे हेले कथावार्ता सारिका कहिला नाथ शुण मो उत्तर ए देश रे रही कष्ट पाइले अपार उपवासे नीति प्रति केते बंचुतिबा छाड़ी ए देश चलो अन्य देश जीवा मनुवंशे नृपतिए जन्मिवार कालू दुर्भिक्ष बलिण आम्भे कर्णये शुणी नथिलु प्रत्यक्षत एबे भोग देहरे होइला 12 वर्ष हेला देशे अनावृष्टि हेला फल कथा दूरे थाऊ न मिलई पानी किपरि बंचिबे कह ए देशरे प्राणी आंभ राजा अंतपुरे सुखरे रहिले परजांक सुख दुख किछि न बुझिले उपवास कथा थाऊ न पारिबा सही अन्य देशे चाल आंभे जीवा बेग होई शुणी सुख पक्षी तांकु कहई एसन तुम वाक्य न छाड़ीबी जान एहि वन त्रेता जुग आद्यरु जे हिठारे वास करी स्वर्ग जाइछंती 50 पुरुष एका आंभ दुख नुहे राज्य को होइछि राजा मध्य सेई दुखे दुखी होइछि जन्म मोर एही ठारे मृत्यु एही ठारे आग प्रिय स्थान को छाड़ी मु न पारे सारिका कहिला नाथ नुहे विचार पातकी देश रे थाई प्राण हारिवार सुख सारी दुहिंकर एही संभाषण शुणी करी नरपति विचारंती मन नारद कहिले जहा से मिथ्या नुहई पक्षी जाति निंदा करे बड़े कष्ट पाई जानिलई सेहि इंद्र बड़ दूराचार अंतरे कपट बाहे कहई मधुर मोर पितामह थिले रघु नामे राजा बाहुबले बांधी आनी थिले से बिरजा तांको वंशे जन्म मोर नाम दशरथ 10 दिगे अनावृते चले मोर रथ छार इंद्र मते अबा अटे केते कर बांधिबई आनी ताकू निश्चय मर्त्यपुर ए सनक समय रे पाहिला रजनी देखिले राजा को वृक्ष मूले पक्षी बेनी भय शोक सुख कहई जे सारिका को चाही स्त्री जाति अटुतर किछि बुद्धि नाही निंदा कलु राजांकु तू वृक्ष डाले रही देख शुणुथिले राजा वृक्ष मूले रही कप करी एहि क्षणी बिंधिबे तीक्ष्ण बाण
ନିଶ୍ଚେ ନାଶ କରିଦେବେ ଆମ୍ଭର ପରାଣ। ଥଣ୍ଟରେ ସେ ଡିମ୍ବ ଧରି ଆକାଶେ ଉଠିଲା, ତାହା ଦେଖି ସାରିକି ଯେ ବୋଇଲେ ରାଜନ। ନ ଯାଅ ସାରି ଶୁଣ ମୋ ବଚନ, ମୋହଠାରୁ ହେବା ଭୟ ମନୁ ଦୂର କର। ନିଶ୍ଚିନ୍ତରେ ଆସି ବସ ଆପଣା ବସାର। ତୁମ୍ଭ ବାକ୍ୟ ଶୁଣି ମୁହିଁ ପାଇଲି ସୁଜ୍ଞାନ, ଆଜିଠାରୁ ତୁମ୍ଭର ଯେ ହୋଇଲା ଏ ବନ। ଯେତେ ଫଳ ବୃକ୍ଷମାନ ଅଛି ଏ ବନରେ, ଆଜିଠାରୁ ରହିଲା ସେ ତୁମ୍ଭ ଧୀନରେ। ବଧ କରି ପକ୍ଷୀକୁ ସେ ବସାରେ ରଖିଲେ, ରଥ ଚଢ଼ି ସେହିଠାରୁ ଅଯୋଧ୍ୟାକୁ ଗଲେ। ତହୁ ସ୍ୱର୍ଗ ଭୁବନକୁ ଗଲେ ଧାତିକାରେ, ପ୍ରବେଶ ହୋଇଲେ ଯାଇ ସୁଧର୍ମା ସଭାରେ। ସିଂହନାଦ କରି ରାଜା ଡାକିଲେ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ, କେଉଁଠାରେ ଅଛ ଯୁଦ୍ଧ ଦିଅ ହେ ଆମ୍ଭଙ୍କୁ। ଶୁଣି ଦେବଗଣ ଆସି ତାଙ୍କୁ ପଚାରିଲେ, କି ନିମନ୍ତେ ତୁମେ ଯୁଦ୍ଧ କରିବ ବୋଇଲେ। ନୃପତି କହିଲେ 12 ବର୍ଷ ନା ବୃଷ୍ଟି, କରି ପୁରନ୍ଦର ନାଶ କଲା ମୋର ସୃଷ୍ଟି। ଜଳହୀନେ ପ୍ରଜାଗଣ ମୋର ନାଶ ଗଲେ, କମ୍ପେ ମୋ ଶରୀର ତାଙ୍କ ବିକଳ ଦେଖିଲେ। ଏହି କ୍ଷଣି ଇନ୍ଦ୍ର ଯାଇ ବୃଷ୍ଟି କରୁ ଜଳ, ନହିଲେ ମୁଁ ଯୁଦ୍ଧେ ତାର ପୁରାଇ ବିକାଳ। ଦେବତା ଏହା ଶୁଣି ତହୁ ଚଳିଗଲେ, ଦଶରଥ କଥା ଯାଇ ଇନ୍ଦ୍ରଙ୍କୁ କହିଲେ। ଶୁଣି ଇନ୍ଦ୍ର କ୍ରୋଧ ହୋଇ କହିଲେ ଗିର, ଯୁଦ୍ଧ ଇଚ୍ଛା କରେ ସ୍ୱର୍ଗେ ଆସି ନର ଛାର। ଆସୁ କେତେ ବଳ ତାର ଦେଖିବ ଆଜ, ଏହି କ୍ଷଣି ଯମ ତାର ପୋଛି ଦେବ ପାଞ୍ଜି। ଇନ୍ଦ୍ରଙ୍କର କ୍ରୋଧ ଶୁଣି ତାଙ୍କୁ ବୃହସ୍ପତି ବୋଇଲେ, ମୁଁ ଯାହା କହେ ଶୁଣ ଶଚୀପତି। ନଦର ମନରେ କ୍ରୋଧ ତୁମ୍ଭେ ଦେବରାଜ, କରାଇବା ଶାନ୍ତ ଆମ୍ଭେ ସେ ନୃପଙ୍କୁ ଆଜ। ତାଙ୍କ ପୁତ୍ର ହୋଇ ଜନ୍ମ ହେବେ ନାରାୟଣ, ରାମ ନାମ ବହିବେ ସେ ମାରିବେ ରାବଣ। ଆଉ ମଧ୍ୟ ଏକ କଥା ଶୁଣ ଦେବରାଏ, ଶବ୍ଦ ବେଦୀ ବୋଲି ବାଣ ତାଙ୍କ ପାଶ ଥାଏ। ସେ ବାଣକୁ ଦଶରଥ ଯାହାକୁ ବିନ୍ଧିବେ, ହରି ବ୍ରହ୍ମା ହେଲେ ଯୁଦ୍ଧ ପରାଣ ତେଜିବେ। ବୃହସ୍ପତି ବାକ୍ୟ ଇନ୍ଦ୍ର ସନମତ କରି, ଦଶରଥ ପାଶେ ଗଲେ ଆୟୁଧ ନ ଧରି। ବୋଇଲେ ଆମ୍ଭର ବାକ୍ୟ ଶୁଣ ନୃପବର, ନ ବୁଝି ବୃଥାରେ କିମ୍ପା ମନେ କ୍ରୋଧ କର। ଦେଖ ନା ବୃଷ୍ଟି ଆମ୍ଭ ଯୋଗେ ହୋଇ ନାହିଁ, ରୋହିଣୀ ବୃଷକୁଶନି ଭେଦୁଅଛି ଯାଇ। ସେହିଠାରୁ ତାକୁ ତୁମ୍ଭେ ଘୁଞ୍ଚାଇ ପାରିବ, ତେବେ ଯାଇ ତୁମ୍ଭ ଦେଶେ ସୁବୃଷ୍ଟି ହୋଇବ। ଏହା ଶୁଣି ଦଶରଥ ଇନ୍ଦ୍ର ପାଦେ ପୂଜି, ବାହାରିଲେ ସେହିଠାରୁ କ୍ରୋଧରେ ଗରଜି। ଶୂନ୍ୟ ମାର୍ଗେ ଦଶରଥ ବାହି ନକ୍ଷତ୍ର ମଣ୍ଡଳ, ସମୀପରେ ହେଲେ ଦଶରଥ ମହିପାଳ। ଶନି ଦୃଷ୍ଟି ପଡ଼ିବାରୁ ଘୋଡ଼ାଙ୍କ ଦୌଡ଼ି, ଦେଖୁଥିଲେ ଦଶରଥ ତହିଁ ଗଲା ପଡ଼ି। ବକ୍ରଗତି କରି ଆସି ଖସି ଆସି ରହୁବର, ଯାଉଥିଲେ ଆକାଶରେ ଗରୁଡ଼ କୁମର। ମହାବଳୀ ସେ ଜଟାୟୁ ମନେ ବିଚାରିଲା, ଧର୍ମବନ୍ତ ରାଜା ଏହୁ ଅନାୟାସେ ମଲା। ମର୍ତ୍ତ୍ୟପୁରେ ଅଟେ ହେଉ ଧର୍ମପରାୟଣ,
मोर देखते कि रूपे होई हराइब प्राण करिबि ए विपदु एहाकु उद्धार रहिब ए कीर्ति मोर जुग जुगांतर एते भाबी पक्षी मोर डेणा विस्तारिला दशरथ रथ तही सुस्थिर रहिला विचारिले महाराजा किए देला प्राण ए विपदु रक्षा बा कले भगवान किवा मोर पितृलोक आसी साहा हेले एते बोली अश्व नहीं रथरे जोचिले तहु देखी जटायु को पूछिले राजन किए तुम्भे महात्मा किस तुम्भ नाम शुणी कहे पक्षीवर गरुड़ मतात मोर नाम जटायु से संपादी मो भ्रात दशरथ बहिले मु तुम्भ उपकार बुझी न पारिबी तिनी जन्मे पक्षीवर एहा कई नृपवर आनंदित हेले अग्नि साक्षी करी दुहे मैत्र होइले दशरथ ठारे स्नेह रखी हृदय रे उड़ीगला पक्षीवर आकाश मार्गरे दशरथ जटायुर मित्रता संवाद शुणन्ते पड़न्ते जने न पड़े प्रमाद बाल्मीक मुनिंकर चरण को धाई रत्नाकर गर्गवटु कहे तो सबही बहे तो सबही।